सारंगा, सारंगा, सारंगा। संगवारी हो, आज दिवाली, त दिवाली के आप मन ल बहुत बहुत बधाई। त मैं अपन वीडियो के स्टार्ट शाम कन ले करे हूँ संगवारी हो। तो आज दिवाली हे, त पाखी ह ये दे सब में दिया रखत जावत हे बे छत वत में। अउ नीचे में एकर बड़ी मम्मी, एकर बड़े पापा हाबे। देखो ओ दे, ते मन ह दिया मन ला बना बना के देत जावत हे। तेला ए मन ह छत में सबो झन लइका मन ह अलग-अलग थाली में पकड़ के अपन अपन ले दिया ला रखत हाबे। संगवारी हो, देखो राशि भी ह थाली पकड़ के निकलत हे। ओ भी ह सब घर दिया छोड़े ला जात हे, काबर कि दिवाली के दिन संगवारी हो कि आज के दिन सब घर दूसरा घर दिया छोड़े ल जाथे। आप मन कमेंट में बताओ कि आप मन दूसरा घर दिया छोड़े ल जात हो कि नहीं जाओ। हमन तो दूसरा घर सब घर दिया छोड़े ल जात हन। देखो संगवारी हो, ये रंगोली ला मैं बनाओं, मैं बहुत साल बाद बनाओं संगवारी हो, रंगोली त मोला उतना अच्छा से नहीं आव। चलो आप मन ला रेनू के रंगोली ला दिखात हूँ। त रेनू के रंगोली ला देखो, कितना सुंदर रंगोली बनाए हे ओहा। ये देखो, दिया भी जला हे, सुंदर दिखत हे। आज के दिन सब अपन अउ छोटे ही सही सब रंगोली बनाथे संगवारी हो। अउ ओकर बाद मैं भी आज चलो थोड़ा से मैं भी आज दिवाली त दिया रख लेथों ऐसे कहिके, त मैं भी ये दे परात में दिया ला लेके जात हाबों। त पाखी बोलत हे, "मम्मी देख देव, मैं आप बर थोड़ा से वीडियो बना देथों, मोबाइल ला मोला दे," इसे करके बोलिस हे। त देखो संगवारी हो, मैं ह ए दे छत ऊपर डहान जावत हाबों, त पाखी ह मोर वीडियो बनात हे। देखो पाखी रंगोली बना हे बे, अउ मैं ह ए दे अब छत ऊपर चढ़हूँ। ए देखो मैं ह अब छत ऊपर चढ़ गेंव, त मैं ह छत में अब दिया ला रखत जावत हाबों। देखो बीच में सबसे पहले दिया रखे हूँ मैं ह। संगवारी हो, देखो, ये हमर बारी हरे अउ ये हमर छत हरे। पूरा हमन दिया जलाहन। ये देखो, कतना मस्त दिखत हे। ये दे, दिया रख के गे हन। देखो, सब डहन लाइट लाइट जुगुर बुगुर, जुगुर बुगुर जलत हे। देखो, ये रानू मन घर हरे, सब तरफ लाइट ही लाइट, जुगुर बुगुर, जुगुर बुगुर जलत हे। देखो, तो चलो उतरथन अउ काम बचे ते मन ला करथन। त वो भूमि दिया छोड़े ल आथे। लेकिन तो जाओ ना, वो आती है हमर तुलसी चौरा, तुलसी चौरा हमर आती बरे हेती है। हो गए, छोड़ ले सब घर। हाँ। राशि दीदी लोग को देख रही हूँ। राशि हा दिया छोड़े ल जात हे बे सब घर ना। बेटी, कौन कौन जात हो? हाँ, हाँ, चलो जाओ। तो संगवारी मन कहाँ हे? त दिया छोड़े ल जात हे त आवत हे। राशि मन दिया छोड़े ल जात हे, आज के दिन दिया छोड़े ल जाथे ना सब घर तक। अच्छा, ये देख संगवारी मन आगे मुड़ी ल झुका दे विशु। अब ये दे ओमिन, हाँ, काय? हैप्पी दिवाली ओमिन। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। एतिस बोल ना त, हैप्पी दिवाली चाची कहिके। शर्मा जथो ले बताओ। ए दे, नीलू मन दिया छोड़े ला हे। ये। हाँ, ये अच्छा बोलिस हे। हैप्पी दिवाली राजू। ते नीलू। हैप्पी दिवाली सबो झन ला। पाखी के एक्टिंग ला देखो तो कैसे एक्टिंग करत हे, कमेंट में बताहू। संगवारी हो, एला तैयार होए बर ना एकदम जल्दी रहिथे। देखो अपन मेकअप बॉक्स निकाल डले पाखी ह, ये देखो तैयार होवत हे। अब अभी हमन ह तैयार नहीं हो हवन, हमू मन तैयार होबो। वो दे बैठ गया मेकअप करे बर ड्रेसिंग के सामने में। देखो ला, देखो। वो बोलथे, "मोला जरूरत नहीं है, मैं अपन से कर लेता हूँ अपन मेकअप," बोल के है। अरे, वहाँ दे पूरा सामान सब ला लेगत हे। संगवारी हो, देखो, ये दे पाखी अउ राशि तैयार हो गए। एमन हरे दोनों झन अपन अपन दिवाली ड्रेस ला पहिने हे। किसे दिखत हे पाखी मन ह? जय जोहार बोलो न बेटी। हाँ, अउ दिवाली के बधाई दो। पाखी ह पकड़ के लेगत हे प्रसाद। अच्छा, लाइट कैसे हो गए रे? ये दे, चल जा। हो, ये देखो, मैं तैयार हो गई हूँ पूजा करे बर। मैं बहुत टाइम हो गए, त साड़ी नहीं चेंज करे हूँ। इही वाले साड़ी ला पहिन ले हूँ। अउ आप मन ला दिवाली के बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। तो मोर लइका मन तैयार होके पूजा करे बर चल दे, तो चलो महूँ जात हूँ, पूजा करके आत हूँ। दे राशि ह पूजा करत संगवारी हो, हमन सब झन एक एक करके पूजा करे हन। त राशि अउ ओकर बड़ी मम्मी पूजा करिस हे, ओकर बाद फिर ओकर बुआ पूजा करत हे, मतलब मोर भाभी अउ राशि मन के वो ह बुआ हरे, जेकर तैयारी पूरा भाभी करे हे। ओकर बाद फिर भाभी के पूजा करे के बाद फिर मैं पूजा करत हूँ संगवारी हो। अउ आज के पूजा के तैयारी पूरा भाभी करे हे, काबर कि मैं ह आज ही बाजार गे रहे हूँ, मोर पास समय भी नहीं रहिस हे, त मोर बाजार के आत ले भाभी ह पूरा तैयारी ला करके रखे रहिस। अब एदे मैं भी ये पूजा करत हूँ संगवारी हो, एक एक करके सब में एदे टीका वीका सब लगा हाबो। त मोर आज कैमरामैन बने रहिस हे दीपांशु, जे कभी कभार "लेन बेटा वीडियो बना दे" अइसे कहिथों, त थोड़ा से बना दे रहिस हे। फिर मोर पूजा करे के बाद ए जगह दीदी पूजा करत हे। दीदी पूजा कर ली संगवारी हो, ओकर बाद माँ ह पूजा करत हे, काबर कि धुआं ह पूरा रूम में भर जथे ना, तेकर सेती एक एक करके हमन ह सबो झन पूजा करत हाबन। फिर लास्ट में पाखी पूजा करी संगवारी हो, देखो ये दे पाखी ह पूजा करत हे। स्माइल करो, ये, ये। सबसे लास्ट में जतिन ह पूजा करत हे संगवारी। एकर बाद आरती करबो संगवारी हो, तब आप मन ह भी आरती में चलो शामिल हो जाओ। संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। आरती खतम होए के बाद संगवारी हो, एदे सब घर प्रसाद देल जाही, लइका मन ह अइसे कहिके, त एकर मैं अउ भाभी प्रसाद बनात रहेन। त आज के दिन के प्रसाद ल त मन जानतेच हो संगवारी हो कि का का प्रसाद बने रहिथे। फिर मैं ह पाखी के थोड़ा से अंधेला वाले वीडियो बना ले हूँ संगवारी, जेला मैं थोड़ा से लगा। संगवारी हो, हमन खाना वाना खा लेन अउ रात भी बहुत हो गे हे। त अगर आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आही त हमर वीडियो ला लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू अउ कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागथे। त संगवारी हो, मिलथन कुछ अउ अच्छा से वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। नींद भी लागत हे, आँखी ह चुकुर चुकुर होवत हे। त संगवारी हो, बहुत रात हो गे हे, अब हमन खाना वाना भी खा ले हन। अउ अगर आप मन ला हमर आज की दीपावली के वीडियो पसंद आई त हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागथे संगवारी हो। ये दे पाखी ल भी नींद आवत हे, तब हमन ह सोबो अउ मिलथन आप मन से कुछ अच्छा से वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।